अरे दादा हम तो यह चाहिए कि भोजपुरी जगत में कहूँ मर्द हमारे सामने आवे आ कहे कि तू कुछ गावा के ओकर जवाब दे। अरे वह जब अपना मुंह से कहनी तो हम कुछ गाई हम उम्मीद करब कि ओकर जवाब दे। अरे से दियाई ना लेकिन सीख जाई कहतन बहुत जल्दी नया बार कुछ ऐसा कर कि हम सीखी भोजपुरी के लाइन रास्ता दिखावे ला जीतल चल हमें कहां रे बाबा भोजपुरी के लाइन रास्ता चेंज कर दे वाला केहू हो तो वो जीतल चल हमें ना तो तू लोग जितना बाउर गीत संगीत क देले रहल ई भइले इनका वोट केहू नहीं मांगल खाली एगो अरविंद सिंह अभियंता हम का दिन कर विपक्षी पार्टी के वोट मांगले बनी आ एगो अभियंता खाली अपने पाहुन के वोट मांगत रहल हमरा आज ले ना जाने कि उनकर पाहुन हम के उ इनकर पाहुन दोनों जना आधा आधा बोलो अभी लगले अरविंद सिंह अभियंता के यहां प्रचार कर के हमर वोट मांगत रहल रामायण धइल बनो हां रामायण चू के क्रिया खा के कह अरे बाप बाप अरे प्योर बा भाई अरे मर जे 5 गो गीत इनकरा के हम गा के चुनाव के भेजले रहे काहे खातिर कोनो से हमरा फायदा बा ना हम के कलाकार कुछ हो जाए जनु कितनो बड़ हो जाए जा त लोग कहला कि नचनिए बजनिए नहीं हवे से तरुआ खड़ा होइले जीती ले तो हमके खुशी होला कि जाय द केहू तो ऐसन कलाकार बा जे जिला पार्षद भइल मुखिया भइल विधायक भइल तरुआ जीती ले तो बुझाला कि हमनिए के जीतत तनी जा एक खातिर लेकिन वो तो घमंड देखत नहीं के अरे जा अब की तू जीतब ना अब की 35 गोट से जीत गइल ना अब की जीतब ना अब की मुआब एक हफ्ते में मर जीवा आई फोटो देखल संग संग बुझा तक का कहता यही जे पाहुन गावत सारा इशारा हाउ फोटो कहता कि गावो सर का देख यही जे इशारा बा यही जे पाहुन गावत आई तनी अरे सावरिया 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 रे कि अब अरे सावरिया ई जन कहनी है ई छपरा सिवान गोपाल बंजारा बलिया बक्सर भोजपुर में कहल जाला एकरा कनु बाबा तनी जाई पश्चिम जेने बिरहा गावल जाला बिरहिया एकर अंदाज बदल देला उ अपना भाव में कि अब है संगीत सुनाई ढेर दिन हमरो निमन से गावला बजावला भई रहल रोज तक कचरो डबरो में हमहु धराइए नहीं जानते जी लेकिन आज रे मिजाज में कहले बानी कि कुछ गीत संगीत गाव हम ओकर जवाब देब गाई लेकिन हौ जन अंगूरी से बोर के टीका कहनी है अरे राम हम लजाए लगन हमरा मन पर गइल हो घड़ी के बात यहाँ का बियाह भइल लड़की ले भाई ना भैंसी ले बियाह लड़के ले ना जानत नहीं
यहाँ के बियाह भइल पहिल का दिन के बाद में हरारू एकदम सिंगार पटर क के इंतजार में खूब तान के बैठल बा। हां एक गिलास दूध लेके अच्छा हां ई हम भुला गए इंतजार में मेहरारू बैठल बिया। आ यहाँ के मन में का जने का भइल कुंवर जे की सोचनी कि रोज तो भोजपुरी में बोलते बानी। आज मेहरारू से पहिल का दिन बतियाओ के चलो ना उर्दू में शुरू करो बोले के। अब मौगी बैठल बिया यहाँ के लगवा जाके कनी के तब बेगम साहिबा इजाजत है लगवा जाके कि तब बेगम साहिबा इजाजत है। मौगी जब दू हाली सुनलस की इजाजत है गुघावा नीचे कलस क्या है दादा हम तो आज ले गांव जवार के मने न कनी तू तो मरद आव कबूल है आवा खाचो और हो जाला। अब बताएं हई उमर बा गोल्डन भैया रोकी अभी अभी ना हम इशारा करब तो नहीं नहीं ना अभी रुकी का कहबो भाई खाए आई बरो तू खाला के सट ले रोक अभी बतिया सुन के जा रात रोका अभी खोज खबर तार ले लीजिए ले ले दो रुको बैठो तके ठकियो ते अभी हम जाए थे आही दादा कदू गीतो संगीत सुन के यहाँ रहूं के नहीं तारा के लेके भेजब जरूर हेलो सिटी राउंड लेता है ना बिगाड़त जान बुझ के बिगाड़त रहे ई काहे बतियाओ बेस बोले वो सट्टा बारे तू सट्टा बारे तू बोल देबो कुछ पैसा कट जे तेरा खुशी हो जे टोन सिटी दे गलती बात देवता मशीन में सिटी देवे अब जनरेटर में से सिटी ना है ठीक बा कोशिश करी बनावे गोल्डन भैया ना रनी है कारो ना अभी खने अरे राम कह हो बाप रे बाप हम तो ताही न लाज में पड़ने हैं हां हम तो सूत कोई नहीं और गीत हम ना सुनने कि राजा जी अंगूरी से बोर हम का ना ही दादा हां अंगूरी से बोर के टिक हां आ नचन कितना घटिया ब्यास घटिया नचनिया लेकिन कौनो चीज उम्र के हिसाब से निमन लगे हां रिमझिम बारी अच्छा हम बनी तो हमनी के उम्र एक बा रिमझिम अगर हमारा सामने चल आवा बैठ जा हम बैठ जाए तब बुझाई कि हीरो हीरोइन अपन प्यार के संवाद करता कि आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बनके कि मेरे दिल में यूं ही रहना कि मेरे दिल में यूं ही रहना तुम प्यार प्यार बनके बुझाई कि ना हीरो हीरोइन से बतियावता अगर कुंवर जी के सामने पिंकी बैठ जाए 65 वर्ष के कुंवर जी 30-35 वर्ष के पिंकी ई रोल लगी रोलवे बदल जाए कौन रोल हो जाए कि अरे चलो ले अरे जनक हो राजा अरे तोरे कन्या हो दाना बुझाई कि कन्या दान पर बैठल बानी रोलवे बदल जाए पिंक रिमझिम आगे हो जा चाहे पिंकी हमरे आगे हो जा हम पीछे रहो तब बुझाई कि हीरोइन खिसियाइल बिया आ हीरो बनावता कि जब साथ देवे के अरे ना रहे कि तब प्यार कहे अरे कोई लू तुम हो जाए कि ना हां जी अब पिंकी आगे हो जा आ कुंवर जी पाछा हो जा तो ये रोल होई रोलवे बदल जाए कि बाबुल की दुआएं लेती जा तुझको सुखी संसार बुझाई के अपना बेटी के विदाई करता रहे हां दिक्कत में बड़ा हम बाउर बोली ले लेकिन रउआ जौन देवता है हाँ। वो पूजा ना दिया हाँ। और रउरे खुश ना हो ना रो मानबे ना
रउआ दुखित हो जाए कि बक्सर से आए नहीं छपरा कुछ हलचल कहले हले गीत संगीत फिर रउआ माथा काम नहीं के करत कहां का गावे के बा हां रात भर बेंजू वाला के नाटक त नहीं रहू अरे काहे डांटत तर कहले ह ना कि मैं जी आवेला कुछ देइए के आवेला हां और गांजा लेके आइल बा अरे बाप और बिरयानी लेके आवेली हां केहू मछली लेके आवेला हां आउ ओरे में के पीछहू वाला बा हद हो जाता कितना अच्छा लागत लड़का के 27 में बानी जा त तनियो में चली लड़के ऐसन हरीम जी लाल मतलब लड़का होला आ रत्न के भी लाल कहल जाला जकरा घरे बा ओकर खुशी है जकरा घरे नहीं खे ओकर दुख एगो नाम है बा अनूप बाबा खातिर गीत हम गाए कि अरे लाल बा लाल बा लाल बा लाल बा लाल बा लाल बा कि लाल बिना के तना अरे लोगनी अरे निसंतानी हो गई देखिए हजारों हजार रुपए पुरस्कार हमारे गोल्डन भैया जिनके गर्जीवन है बड़ भाई है भैया के पलगी पानी हां आज के मलिकार हमनी का अनूप बाबा जेकर लइका के 27 में बानी जा हेलो हेलो आहा बिगड़ता देख लइकी के हां हां आर्या पलक लाल बिना गला लगनी सोचानी हो गई तक के तना अरे लोग के जवानी पानी लोग के जवानी लाल मतलब देखे क्रोध में काम ना लाल से बखाता लाल से बजाता लाल लाल पंडित जी देखी ले बाबा लाल से कितना काम बचे अरे लाल से बखाता अरे लाल से बजाता लाल लाल पंडित जी देखी ले एक खाली लाल सिग्नल ना मिलो तो राजधानी एक्सीडेंट कि लाल बिना अरे डेंटेरा अरे राजधानी हो तो कितना अरे लोग के जवानी
सजिंदा है से बैठल देख ली बुझाता है कोनो माल गोरु मुअल बा गीध पड़ल बारे से बात करी जाय हो सरल मांस का खत्म है करे बुझाता है कोनो माल गोरु मुअल बा आ गीध पड़ल बारे से अरे राम नोच नोच खा बाप रे बाप का बाबू आहा लइका और देखी बातो हमार अरविंद भैया लइका 5500 रुपया पुरस्कार हमनी के 200 सब कलाकार के अभी के बारे में तोरा का सोफा ओफा सब दिया कि यार लाल में कितना खून बा लाल देह में खून बा अनूप बाबा जेकरा घर लाल नइखे गोदिया ऊपर अरे लाल में कितना गुण बा अरे लाल देह में खून बा अरे जेकरा घरे लाल नइखे अरे गोदिया ऊपर सुन बा हमार जितेंद्र बाबा हेलो हेलो बेसोता भाई जी देखिए मैं देखो बोल लगा नहीं बाजार मलिकार हम जितेंद्र बाबा हेलो हेलो आही दादा हेलो बारू हो गए अरे दुनिया में अरे कहानी हो हो गई तो कितना अरे लोग के जवानी पानी